जिंदगी में धैर्य बहुत जरूरी बा। मनुष्य में धैर्य ही उ गुण बा जौन मानव जाति के महान बनावेला। विचार पर अटल रहे के शक्ति देला, हिम्मत देला, समय से लड़े के ताकत देला आ मंजिल तक पहुँचे के जोश भरेला। कामयाबी आज ना त काल मिलबे करी, परंतु जौन काल करे के बा उ आज करो, काहे कि समय ना बैठेला। समय हरो हमेशा चलते रहेला। जिंदगी के हर पल कीमती बा, लेकिन सब लोग ये बात के समझ ना पावेला। केतना लोग बाजे बदकही जब छान दी तो ओकर बातें ना खत्म होला, आ केतना लोग बाजे ओकरा लगे चैन से बैठ के रोटी खाए के समय नइखे। समय संसार के हर जीव आत्मा खातिर बराबर बा। जवानी में जे जहाँ अपन समय बितावेला, बुढ़ौती में ओकर परिणाम ओकरा सामने आवेला। मनुष्य के पूजा ना होला, कर्तव्य के पूजा होला।